करवा चौथ के एक दिन पहले भाई साहब जितना शादीशुदा आदमी बाटे जब ये अपने काम धंधा और ऑफिस से छूटन है तब भाई साहब तुरंत घरे फोन लगावन है। अगर पैसा मिल जाला तब तो भाई साहब एकदम ताव में फोन लगाई हैं। अच्छा करवा चौथ के सामान का लियाइल बा और का ना लियाइल बा ओके बता। ठीक है। और जैसे भाई साहब मेहरारू सामान गिरावल शुरू करे ले वैसे भाई साहब दो चार सामान सुनने के बाद तुरंत कहीं ऐसा है पर्चा बना के भेज दिया और समय ना आई हम आई अपने चौराहा पर ले ले। और ओकरे बाद भाई साहब जब मेहरारू सब सामान का लिस्ट बना के व्हाट्सएप पर भेज देले और ई भाई साहब अपने चौराहा पे पहुँचले के बाद जैसे व्हाट्सएप खोल के पर्ची देखन है वैसा जानला कि भाई साहब इनकर दिमाग हिल जाला। एकदम भाई साहब जब पर्चा देख लेना और जब पर्चा के सामान भाई साहब बजट से बहरे जाला तब भाई साहब जानला दिमाग इनकर हैंग मारे लगला। ओकरे बाद भाई साहब फिर दोबारा घरे फोन लगावन कि हई सामान का होई तो हाउ सामान का होई और अगर इस सामान के जरूरत बा काहे इतना लगता हैकर कौन कारबा लेले के मतलब एक एक सामान हमें से काटल शुरू कर देना हई न ला हाउ न ला। ओहर से भाई साहब जानलंग मेहरारू के दिमाग हिट हुआ शुरू हो अलगे से इनके बोलल रिसियाल शुरू कर दिले। जब तुहरे लगे कौनो चीज़ के सामान ले आवे कहे तब तुहरे लगे पैसवे जल जाला। पूजा पाठ के दिन हमें सामान लगी नाई है नाई हो नाई दुनिया भर के भाई साहब ताम झाम शुरू हो जाला। कबो कबो तो भाई साहब हम ही सोचिला कि जौने समैया पर पूजवा पठवा होला वो समैया पर लोग कैसे शांत रहला बतावा ले। करवा चौथ मनौले का फायदा कौन बा जब एक दिन पहले महाभारत शुरू हो जाता।